కలియుగ మందు పార్థివ లింగమును పూజించడం శ్రేష్టమని బ్రహ్మశ్రీ వడగం విజయ్ కుమార్ అన్నారు లోక కళ్యాణాన్ని కాంక్షిస్తూ మార్టేరులో గత పద్దెనిమిది సంవత్సరాలుగా కార్తీక మాసంలో వడగం విజయ్ కుమార్ ఆధ్వర్యంలో ఏకాదశ రుద్రాభిషేకం లక్ష బిల్వార్చన మరియు కుంకుమ పూజలు నిర్వహిస్తున్నారు ఈ సందర్భంగా కుమార్ మాట్లాడుతూ శివలింగములన్నిటిలోకి పార్థివలింగం ఉత్తమమైనది దీనిని ఆరాధించి అనేక మంది భక్తులు సిద్ధి పొందారు బ్రహ్మాది దేవతలు మహర్షులు ప్రజాపతులు అందరూ పార్థివ లింగాన్ని పూజించి వారి మనోరథాన్ని తీర్చుకున్నారు పార్థివలింగమును పూజించుట వలన పుణ్యము ఆయుర్వృద్ధి సంపద కార్యసిద్ధి కలుగుతుంది వారి వారి శక్తిని అనుసరించి సమస్త ఉపచారములతో శ్రద్ధ భక్తులతో పార్థివ లింగార్చన చేస్తే కోరికలన్నీ సిద్ధిస్తాయన్నారు ఎల్లప్పుడూ సదాశివుని సేవిస్తే సమస్త దుఃఖములు నశించి సర్వకార్యములలో విజయాన్ని పొందుతారన్నారు భక్తుల సహకారంతో ఈ కార్యక్రమాన్ని నిర్వహిస్తున్నామన్నారు شمبو شنکر ہر مہا دیو شمبو شنکر ہر دیو شمب شنکر ائ <سؤال> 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 शम्भो महादेवदेव शिव शम्भो महादेवदेवशम्भो शम्भो शम्भो महादेवदेव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेवदेव पा सारी सरि सारी सरि सारी सरि पा सारी सारी सरि पामगरि ससा सा फालावनं रत्किरीटं फालनेत्राचिषा धत्तपञ्चीशुकीटं शूलाहतारातिकूटं शुद्धमर्थेन्दुचोडं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेवदेव शिव शम्भो महादेवदेवेशम्भो शम्भो महादेवदेवा पा सारी सारी सरि सारी सरि सारी सरि पा सारी सारी सरि पमगरि ससा अङ्गे विराजद्भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गं सिद्धसंसेविताङ्क्रिं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेवदेव शिव शम्भो महादेवदेवेशम्भो शम्भो महादेवदेव पासारी सारी सारी सरि सारी सरि सारी सरि पा सारि सारी सरि पमगरि ससा सा कन्दर्पदर्पज्ञमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दा भदन्तं सुरेशम् कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव सारी सारी सरि सारी सरि सार सरि पा सारि सारि सरि पमगरि ससा सा अप्पय्य यज्वेन्द्रगीतं स्तोत्रराजं पठेत्यस्तु भक्त्या प्रयाणे तस्यार्थसिद्धिं विधत्ते मार्गमध्ये भयं चाशुतोषो महेश शम्भो महादेवदेव शिव शम्भो महादेवदेवेशम्भो शम्भो देव शम्भो महादेव देव शम्भो महादेव देव There I'm <muchas> not موسیقی

நல்ல <laughs> <laughs> कल्पितमानसंहिमजलैः स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्कितं चन्दनं चातीचम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हृत्कल्पितं गृह्यता सौवर्णे नवरत्नखण्डरचिते पात्रे घृतं पायसं भज्यं पञ्चविधं पयोदधियुतं रम्भाफलं पानकं साकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्वलम् ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्रं चामरयोर्युगं व्यजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकाहलकला गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणतिः स्तुतिर्बहुविधा हे तत्समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां प्रभो। आत्मात्मं गिरिजामतिः सहचराः शरीरं गृहं पूजा ते विषयोपभोगरचना निद्रासमाधिस्थितिः सञ्चारः पदयो प्रदक्षिणविधिः स्तोत्राणि सर्वा गिरो यद्यत्कर्म करोमि तत्तदखिलं शम्भो तवाराधनं करचरणकृतं वाक्कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधम् سرتمس کروا شریمہ شمو جی جی کروا شریم